भाई, ए रे, मोला त लगत हे दाल में कुछ काला हे लगा। काय काला काला किथस गा? वो टूरी का कहा तेला देख ले भाई। कोन जनी, ते देख तो सही, वो देख। स्माइल कर, स्माइल। ये भाई, वो टूरी आँखी मारत हे। कुछ नहीं, कुछ तो हे भाई, दाल में जरूर काला लगा। कुछ नहीं यार। नहीं चल बे, हमला झूठ मत बतलाए कर। कुछ नहीं है। वही तो। ये भाई, जान बुलावत हे। अरे जाना, जाना। जाना। हाँ, जाना। काबर बलाए? मैं? तोर से नंबर लेबो। ते बहुत स्मार्ट हस जी। सही में? तहूँ बहुत स्मार्ट हस। Thank you. सुन ना, तोर नंबर दे ना, मैं तोर से बात करे करूँ। दे ना। मैं फोन करत हूँ। चल, दे ना। दिखाओ नंबर दे ना। लगा। देख तो गइस का घंटी गइस? हाँ, हाँ। मिस कॉल आ गे ना? हाँ। चल ठीक है, मैं लगावत हूँ, चलो घर पहुँच गई, ठीक? ठीक। बाय। फोन कर रहे। बाय। होगे सब बात? होगे भैया, नंबर घलो। अरे पगले। ए दीदी, दीदी, दीदी। साफ कर दे थोड़ा सा। अरे भाई, त अइसना मत करे कर, मोला अच्छा नहीं लगे। कैसे? मोला अच्छा नहीं लगे भाई, तुमन अइसना काम करथा त। कतका टाइम होगे खोजत खोजत आवत हन तुमन ला। अरे भाई, भइगे, भइगे। नानपन के बड़े करे हो। अउ तुमन अइसने साफ करहू त मोला अच्छा लगही का? हाँ, त मत करे करो भाई अइसना। काबर? ले, ले, थोकन दीदी, एक काबर? तोर भले खेत खार ला हमन संभालथन, लेकिन मालकिन तो तहीं हरस। अरे भाई, ये सब नहीं लगा। चल, चल, घर चल। ले चल, चल। ए बाबू, ए बाबू, आ तो गा, देख तो कोन आए गा बाहर ले। ए दादा, ये तो मालकिन बने आ गे हे दादा। अइसने झन कहे कर कका, नमस्ते। नमस्ते, नमस्ते मालकिन, नमस्ते। बने बने गा, कैसे तैं अपन आप ला कैसे कर डरे हस गा? तो का करो बेटी, अब दिन भर के काम बुता म अब लगे रहिथंव। अबे बारी बगैर कन हे, वो बगीचा मन ला, तो कुछ कुछ तो बुता करे। ताय गा, अतका चीज बस हे तोरे ताय, बढ़िया दाढ़ी ल बनाते, सुघर अच्छा से कलर करते मूछा ला, अच्छा हीरो कस रहिते ना कका, कैसे इसने बजर कस पड़े हस भाई? नहीं बेटी, अब का जवान हों हंव मैं हा, अब अइसने सियान आदमी, अब अइसने चलत रहिथंव काम बुता म अपन। ले चल दीदी, घर ढंग चल, चला। हाँ, चल। ले जाओ बेटी, जावा। हाँ। मैं थोकन एथिल देखत हंव। ए, ए, रुक तो भाई, मोर फोन आथे, चल, चल अंदर, मैं आत हंव, ठीक, बात करके। हाँ, हाँ, चल। हेलो, ते कहाँ हस यार? तोर बहुत याद आत हे। हाँ, आ ना तो मिले बर। हाँ, आ चुके हंव, प्लाट आ चुके हंव। हाँ, आ ना मिले बर, बहुत याद आत हे पागल। हाँ, चल ठीक हे, कतका टाइम पहुँचबे? ऐसे ना? हाँ, हाँ, ठीक, मैं वेट करत हंव तो, ठीक? ओके, बाय। हाँ जानू। हाँ यार, कहाँ से दिक्कत? घर के पास पहुँच गए। हैं? हाँ, जल्दी निकल यार। हाँ, हाँ, हाँ। हाँ। जानू। अरे आ गे। चल, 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 चल। कतका टाइम के अगोरत रहेंव तोला, अभी आत हस। तो मैं तो देखत रहेंव, फोन के इंतजार करत रहेंव। कति? बस ये भी। कहाँ बस है। एती कुछ नहीं है। साले मन ह, ये चोरहा कस लगत मोला, हैं? अरे, हमर मालकिन ला फंसा हे। अरे, एती कहाँ? राह ले ले। एती बर जाबो ना। तोर मजा सिटी कोती जाबो ना। चल, चल, चल। सुन ना मालकिन, तोला ना ओकर सो नहीं मिलना हे। काबर? वो हमर घर के सामानो ल चोरा रहिस हे, वो आदमी ठीक नहीं हे, तोला ओकर सो मिलना च नहीं हे। देखो, तुमन जान डरे तो ठीक हे, वैसे मैं नहीं पता रहिस कि तुमन ला पता हे। अब जान डरे तो मैं बताना चाहत हूँ। हाँ। मैं ओला बहुत प्यार करत हूँ। ओ प्यार गा चूल्हा म, लेकिन ओकर से मिलना नहीं। काबर तैं हमर घर के इज्जत हे, तैं भले हमर घर के मालकिन हस, नहीं दादा? हाँ, हाँ, हाँ। नहीं तो का हमरे बेटी इज्जत हे, हमरे चे। नहीं तो मिलना च नहीं हे। नहीं, मैं मिलहूँ, एक बार नहीं, हजार पइत मिलहूँ। अब ना दादा, मोर दिमाग घूम गे, एकर फोन ला धरत हूँ, चल तैं अंदर म। चल, चल, अंदर करत चल ले। चल, चल। मालकिन तो अपन जगह पर होबे, हमर बर नो हच। चल जा। चल, चल। लगा बेटा, लगा, लगा फइका ला, लगा, लगा। मोर दिमाग घूम जथे साले ला। ए, फइका नहीं लगथे रे। हाँ, लग गे, लग गे। चल। हो गया। 10 बार हो गया लगात लगात। लगबे नहीं करे फोन। चल फोन तो रख। अब साले के ओखर घरे जाहूँ, तब समझ म आही। एक तो मोला पूरा पागल कर दिए हे, मया म फंसा के। अब घरे जाहूँ तभे बनही भाई। ओखर घरे में जाहूँ तब समझ म आही। मैं जानत हूँ, वो साले चोरहा ना बिल्कुल आही एकर मेर मिले बर हमर मालकिन सो। राह ले ले साले, तैं आबे तब बताहाँ रे। सुन ना। अबे, तैं कइसे आगे रे साले चोरहा? मालकिन हे? वो अपन चल दिस। कहाँ चल दिस? घर चल दिस गा। घर चल दिस के बंद करके रखे तोर मालकिन ला? मैं कहाँ बंद करे हूँ? ये तो दरवाजा बंद हे। 10 बार फोन लगा तो ओकर फोन कहाँ हे? ओकर फोन हे? हैं? वो धरे होही। 10 बार बोले रहे, मोला फंसा के पूरे बइहा बना दिही का वो हे? हैं? का बइहा? भारती! बे! ए भारती! काबर चिल्लाथस बे? जानू, ये मन मोला अंदर में बंद करे हे। कइसे बे? हैं? हैं? कइसे? नहीं हे बे, बंद उंद नहीं हे, साले अंदर मत जा बे। खोल। काबर खोलहूँ बे? खोल। काबर खोल बे? हाँ, निकाल ना। जा बे, बे, नहीं हे बे, नहीं हे बे। नहीं हे। अबे नहीं हे ना साले। ए दादा! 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 अरे, देख, देख, मार तो साले। का कइसे? साले के मोर दिनों में दिखाई देथे मोर भारती ह। अरे, ए भाई। हाँ भैया। अरे, तोर हालत कइसे अइसे होगे कहिथों जी? का बताऊं भैया। अरे, तैं पहिली बहुत बढ़िया रहे, अब तोला देखत हों ना, यहाँ का हाल होगे तोर या? अरे, का बताऊं भैया, मालकिन नहीं आ रही गा। मालकिन? बहुत ज्यादा प्यार करत हूँ भैया, बहुत ज्यादा। का नाम हे वो लड़की, का नाम हे बता तो। अरे वो यहाँ नहीं रही गा, भारती। अच्छा, हाँ, हाँ। वो अब 2-4 दिन हो गए भैया। हाँ। और मुलाकात नहीं होए। अरे बाप रे, ते ओकरे बर चकनाचूर हो गे तोर शरीर ह ना? घर भी घर हे भैया। अच्छा? हाँ। हाँ। फोन बंद हे ओकर भैया, का बताऊं भैया। अरे बाप रे, ओहो। नहीं जी सकूं भैया, मैं मर जाऊं भैया, कुछ कर भैया। कुछ करूं? हाँ। कुछ करूं मैं? कर भैया। त सुन ना भाई, हाँ भैया। मैं हा कुछ तो कर नहीं सकूं, अब तैं कहत हस ना, त एक हेल्प जरूर कर सकथों। वो का हे ना, वो बर्मन कहिथे नहीं, बर्मन, हाँ, हाँ। चंदवा बर्मन, ओकर बारे में तो सही आके बताही, मैं फोन कर देथों, हैं? लगा भैया, लगा भैया। हेलो, हाँ बर्मन भैया, थोड़ा आप मन ह बगीचा डहन आते हो तो बहुत अर्जेंट काम रहिस आप मन से। आओ ना, आओ ना। अच्छा चल ठीक, आत हस, ले आ। हाव, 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 आत हे, उही बताही। हाँ भैया। सब उपाय ला। नहीं जी सकूं। अरे जय राम भैया। जय राम, जय राम। का होगे भैया, कइसे तुमन गप करत हो का? का एला का होगे भैया? आपके दोस्त हे ना? दोस्त त जरूरी हे भैया। हाँ, हाँ। ये प्यार के आशिक आवारा हो गे हे। अच्छा, अच्छा, अच्छा। अउ एला लड़की छोड़ के चले गे हे। ऐसे का? त वो लड़की बर कुछ एला मुलाकात आइडिया बताओ। आइडिया बता। ऐसे का जरूरी हे? जरूरी हे भैया। अच्छा, ओकर बिना रह नहीं सकत हे? नहीं रह सकूं भाई। अउ छोड़बे थोड़ी ओला? नहीं छोड़ों भाई। तो आ कान दे, फिर मैं बतात हूँ आप ला। ठीक है भैया। हाँ। आप फिर बना ले। हाँ। बाकी खेल तोला करे लगही। अच्छा। मोर काम दिमाग बताए के मैं चले। ऐसे का? बढ़िया है ना? बहुत बढ़िया। आइडिया बढ़िया ना? अरे, एक नंबर। मोर काम जो मैं कहिथंव ना, वो करबे त पक्का पूरा होही। एकरे कारण तो केहूँ नहीं है। ज्यादा ही लेके भाग जाबे। ठीक है? ले हाथ पैर दर्द कमर की दवा ले, दवा ले, दवा ले। कौन दर्द वाला आहे गा? भैया आहे ते। जय राम, जय राम। जय राम, जय राम। हाँ। मोर हाथ गोड़ बहुत रसरसाय, 3 दिन हो गे मोर पिरावत हे गोड़ हाथ हा। हाँ, हाँ। तो दवाई चाहिए? हाँ, हाँ, ले दवाई। बैठ, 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 बैठ। हाँ। अच्छा, हाथ पैर दर्द के दवाई देंव तोला? हाँ। ले बैठ, बैठ, बैठ। हाँ, दादा। बहुत सही हो जाही। हाँ। बहुत सही। ये कब से उठे दर्द हा? 3 दिन हो गे। हाँ। अउ रात रात के ज्यादा उठथे दर्द हा। बिल्कुल, तोला मैं ऐसे दवा देत हूँ, ऐसे जड़ी बूटी देत हूँ, ते ए दादा, ए दादा। ओए। का चीज के दवा लेत हस गा? अरे 3 दिन हो गे बेटा, तोला कहत मीस दे रे, मीस दे, मीस दे। अरे नहीं मीसत हे, गोड़ हाथ पीरा मन माने भरे हे। तो वही दवाई लेवत हे बेटा। ले, ले रे भाई। ले, एक गिलास पानी मंगा ले, पानी मंगा ले। ले ना। ले जा, जा बेटा, ले आ। जा जल्दी से, हाँ। मैं दवाई दे देता हूँ। ला, ला, ला। ला। ये ले, बिल्कुल समाप्त हो जाही, ज्यादा पानी हो गे बेटा। हाँ। ये दवाई डाल दे हंव। हाँ। ये ला मस्त पी ले, पूरा आराम आ जाही। हाँ। हाथ, पैर, कमर दर्द सब साफ हो जाही तोर। सब साफ हो जाही? सब साफ हो जाही, पी ले, पी ले। सुन ना। ओए। सुन ना। ओए। महूँ ला थोड़ा भूख उठाए के दवा दे देते का, लेकिन ठीक होही तब भाई। ओकरो दवाई, फिकर मत कर बेटा। ओकरो तो भाई, पानी रखे हस? पानी रखे, नहीं रखे हंव। नहीं रखे हस? हाँ, हाँ। ये थोड़ा सा पानी डाल दे। तो मत दवाई डला दे। अरे कुछ नहीं होय ना, ये डबल दवाई है, डबल डोज वाली है। ऐसे? चल, ठीक है। ये ले, ये ले, घोर के पी ले, तोला एकदम भूख उचाही बाबू, है ना? अब पैसा कतेक लगे? अरे, ले ना पैसा कौड़ी के लेन देन के बाद, ले, ले, पहले एक घांव आजमा के देख ले। ले, ले, बेटा, तो ले, ले, चलत हंव, ले, आऊ, आऊ तो पैसा दे। अब तो मोर काम हो गे, ये मन ला मोहनी खवा डरे हंव। अब मोर दोस्त काम मिनटों में होही। चल, चलना चाहिए। D, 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 D. ए दादा, दादा, उठ तो गा, उठ ना, सुन ना। हाँ। वो दीदी हमर मालकिन ला गा, कैद करेन तेला। हाँ। ओला निकाल देतेन गा, कतेक दिन ले कैद करबो, हैं? नहीं तो ओला निकाल देथन, कैद करके नहीं रखही गा। अउ ओकर मोबाइल ला दे देथन रे भाई। हाँ, मोबाइल ला दे देथन, अउ हाँ, काकरो मेर काहीं करे भैया, कतेक दिन ले कैद करबो गा? अब वो जवान बेटी हे। हाँ, हाँ। अब ओला तो कैद करके नहीं रखे सकन दादा। हाँ, चल, हाँ, चल। ले, ले, चल तू, चल। चल। आ दादा, हाँ, चला। ले, ले, ले। ए दीदी, ए दीदी, आ तो। आ तो, आ तो, आ तो। अरे, कौन खोल दिया आज? ए धर तोर मोबाइल ला। मोर मोबाइल? हाँ। अब तैं ना आज से आजाद हस। अब तैं ककरो से मिल, ककरो से काहीं कर, अब हम कुछु नहीं कहन, नहीं दादा। हाँ, ले, सुघर लगा दे अपन फोन दादा। अब हमन नौकर के नौकर रहिबोन बेटी, हमन अपन काम बूता में लगत हन। बस। हाँ। चल, चल दादा, हमन चलथन। हाँ, चल, हमन काम बूता में चल। ले जा तो हूँ और भाई। क्या बात है भाई, वाह, यस। अब लगाना चाहिए जानू ना। उठाओ ना, जल्दी उठाओ ना। हेलो, हेलो जानू, आ ना यार, कितना दिन हो गए मिले तोर से। हाँ, छूट गया मैं। हाँ, हाँ, अरे वो खुद खोलिस हे। हाँ, जल्दी आ, नहीं रुक सकत हूँ, जल्दी आ, जल्दी आ, वेट नहीं कर सकूँ मैं, जल्दी आ। हाँ, ठीक है। लगत मोर जानू आज फोन कर रही यार, मोर दोस्त की तकलीफ है, काम आगे। अरे आ गए। कितना दिन हो गया यार तोर से मिले। चल घूमे जाबो। मैं का बताऊं, मतलब किसी लगे तो इसके सुन ना, अभी के अभी मैं तोर साथ जाहूँ। चल, मोला ले चल। चल, चल। चल।